কৃষ্ণর কি অবস্থা করেছি দেখ। মনীষ ভাবিটা বাড়ি আছে তো চেয়ারে সব দিন তো হরণ করবে। भगवान ये कौन कल प्रभु काहे कि मुझे को इतने बड़ा दंड देला के दोष करितला से तमर काहे कि तत्ता पहुंचीबार अधिकार को छोड़े देला केमिति बचिबो से केमिति बचिबो से ए तू अलग खड़ा मछियोर बचिबार अधिकार को छोड़े देछु ना तू ताको बचे ताऊ ताऊ मारी देछु ना बचे जदी बचि परिबन त तू कहीं बचिबो तू काहे बचिबो मारी देबी वो तो एक बार चुरी पाउस कहब मु मो भौणी को बदनाम करिनी न मु আমার পুরো গরিব গরল सबुदिन मो चुली को हांडी जाएनी जे काम करी घर चलाए कॉपी भाई ट्यूशन करी निजे पढ़े हमको पढ़ाए मत जी पैसा मिले मुझे किसी रखी नुआ ड्रेस किन कहीं जान पड़ा झीटा चिरपटा पिंधले लाज लगे निजे चिरपटा पिंधि जहाँ नुआ ड्रेस पिंधुली कहीं तू भाभी पार्छ कौन शिखरे तुमने काम चुकाई करा पड़गला तो अभिनय करुची भाई ऐसे भूल तो इज्जत नहीं गलु जगह भाई कृष्णा को कलौ कि सजाई जाइए भाई भौणी पवित्र संपर्क को कलंक पति दे नारे दानव बड़ देउल भांगी जीव रत्न सिंहासन उछड़ी पड़िब बड़ दांड मरुभूमि फाटी जीव अब जति प्रमाण हे जाय जगा भूल करछि ताबरे ताबरे कोन करिबो तमे पूरा बढ़िया एटा को पिटी पिटी घर बात कर देबी कृष्ण समस्त मनीष मैंने छिड़ाइछे एटी भाग माने करछन करछती मांस खाइबा को चित्कार करछती ये भागो ये भागो ये भागो ये भागो ये समस्त भागो जे आ मनीष मनीष केवल तू मत काउच रे कोले ले मते बचाई दे देखो समस्त आगे पुराई देखो बढ़िया झीटा केमी छाती आउच जाऊँ देखो आम सीना प्रथम के देखु तो तुमको नुआ नुआ लागुची डाक पकड़ा भितर कुंडा कुंडी है मुह कुआ चोड़ा चोरी केते कोन घटना घटौछनी आज बुझी पारुची ए कृष्णा काहे की जगह जगह हे पागली हुए तार संगे खाइबो तारी पाखरे
ବୁଝିଲ ଶୁଣିଲ ଏବେ ତମେ କୁହ ଏ ଦି ଜଣଙ୍କ ସମ୍ପର୍କ ବାପା ସମ୍ପର୍କ ନା ପବିତ୍ର ସମ୍ପର୍କ? ପବିତ୍ର ସମ୍ପର୍କ। এই জগা সুভদ্রাଙ୍କ ଭଳି ଆରେ ସ୍ୱୟଂ ଆତ୍ମା ମହାପୁରୁ ଯଦି ଭଉଣୀ ସୁଭଦ୍ରାଙ୍କୁ ସବୁବେଳେ ପାଖରେ ରଖିପାରିଲେ ଜଗା ପାଖରେ କୃଷ୍ଣ ଶୋଇଗଲା ବୋଧ ରହିଲା କୋଉଠି? ଆରେ ଜଗା କୃଷ୍ଣର ସମ୍ପର୍କ ବାପ ଝିଅର ସମ୍ପର୍କ ଭାଇ ଭଉଣୀର ସମ୍ପର୍କ ଆରେ ସେମାନଙ୍କ ସମ୍ପର୍କରେ ପାପ ନାହିଁ। ପାପ ନାହିଁ। ହଁ ଦେଖ ଏ ଭିଡିଓଟା ଦେଖିଲେ ଜାଣିପାରିବ ପାପ କି ପୁଣ୍ୟ। কৃষ্ণ সেইটি পড়তে মতো করে কি ঘোড়ায় নতুন যেতে বাবা ঘর দেখে আমি ছোটা খাই দৌছবে তুই ওরালি ঘরে দাও ধরো না ওরালি চিনি গেট করতে না মাতে থানা কপি মাতে থানা এই প্রমাণ বুড়িয়ে দিয়ে থানা কপি ধরা পড়িগলে তো সত কথা কই গেলি ভিডিও দেখাই দেলি কেবে রাখি দিব সব কিছু মিলে না এই কপি দেখো বাবা তুমি তো সব প্রমাণ আখিরে দেখিল ইয়া করে যদি যাবে চোখাকে কিছু নকো পড়ে কি করবে নাই তুমি বলে মাতে থানা কৃষ্ণ তুমি তিনিরা বলো না কহ তোতে কে মৌলা ফুল সদাই দিতে কহ କିଏ ତୋ ଦେହ ସହିତ ଖେଳ ଖେଳିଲା କିଏ ତୋ ଇଜ୍ଜତ ନେଲା କହିଦେ ମତେ ନହେଲେ ମାରି ପକେ କୋଣ ପାଗଳ ମା କରୁଛୁ ତଣ୍ଟି ଚିପି ଚିପି ମରିଯିବ ଏକାଥରେ জীবন সারা যাহাକୁ ସ୍ନେହ ମମତାର ଗୋବର ପାଣିରେ ଲିପି ଲିପି ପବିତ୍ର କରି ରଖିଥିଲି ଇଜ୍ଜତ ନେଇକି ମୁଁ ଭାବି ପାରୁଛୁ କେମିତି ଲୋକ ଏଇଥିପାଇଁ ଭାବୁଛୁ ଯେ କୃଷ୍ଣ ଫୋନ କଲ୍ ପାଇଁ ଗୋପୀ ତୋ ସାଙ୍ଗରେ ଆସିବାକୁ ଚାହୁଁଥିଲା ହେଲେ ତୁ ଏକା ଆସିଲୁ କାହିଁକି ଏକା ଆସିଲୁ କଣ ପାଇଁ ଏକା ଆସିଲୁ କଣ ପାଇଁ ଏକା କୃଷ୍ଣ ମତେ ଫୋନ କରି କହିଲା ଭାଇ ସାଙ୍ଗେ ଦେଖା କଣ ପାଇଁ ଏକା ଆସିଲୁ ମାରୁନୁ ଆହୁରି ମାରି ମାରି ଦେହଟା ତ ଗରଜ କରିସାରିଲୁଣି କଲିଜାଟା ଫାଟିକି ରକ୍ତ ଝରିବାକୁ ବାକି ଅଛି ପରା ପିଲାବେଳେ ମୁଁ ଦୁଷ୍ଟ ଥିଲି ବୋଲି ବୋଉ ମତେ କେତେ ମାରେ ଗାଳି ଦିଏ କହେ ସମସ୍ତଙ୍କର ମରଣ ହଉଛି ତୋର ମରଣ ହଉନି ତତେ ଏ କଥା ବାଦେ ବୋଲି ତୁ ମତେ ସାଙ୍ଗରେ କାମକୁ ନେଇକି ଯାଉ ତୋ ପିଠିରେ ବାନ୍ଧିକି ତୁ କାମ କରୁ ଯୋଉଟା ତୁ ଏତେ ଭଲ ପାଉଥିଲୁ ତାକୁ ଅବିଶ୍ୱାସ କରି ତୁ ମାରି ମାରିଲୁ କେମିତି କାମ କରୁଛୁ ତୋର ଆହୁରି ମାଡ଼ ଖାଇବା ଦରକାର କେତେ ବିଶ୍ୱାସ କରିଥିଲି ତତେ କେତେ ଭରସା କରିଥିଲି ତତେ ତୁମ ବିଶ୍ୱାସ ଭରସାକୁ ମାଟିରେ ମିଶାଇ ଦେଲୁ କାହିଁକି ଏମିତି କଲୁ କଣ ପାଇଁ ଏମିତି କଲୁ
कई पानी बोली हमें दी भाई को दी कोड़े रखी मझिरे सुभद्रा एठी आइगला एबे कुआ अब संपर्क पाप संपर्क ना पवित्र संपर्क अरे एक कथा क्वेश्चन वो विश्वास करिबी ए दुनिया करतो कथा को विश्वास करबो समस्त कहिबे तो मोह चाहिए पाप तो संगरे कथा होबा पाप तते घरे रखिबा पाप तू एमिति कोन कहूचे गप कहूची रे अभिनव गप मेघ आसिला निजे चिन्ह रखी दे चलीगला एबे मो संसार डकाटा से वर्षा पानी रे उपटुबु होची एले मो बुझे पारुनी ये पानी में खरा न मो आखि लुहरा अरे तू जो सत कहूच तार कह कृष्ण को किए सती सजेला कृष्ण को सती सजेला किए ठीक है तू जानछि ना कोन बालो क्या आसला कोन राख बालो ताको बड़ा फैसला मु देखिनी मु सुनतली अफजल खान बड़े के आसला ताको मेरी गले सब कथा जଣା पड़छ भाई ठीक अच्छा अफजल खान को खोजी बाहर कर चल शिविर भाई से अफजल खान को खोजी बाहर करबे भाई मुआसे को तो कृष्ण को देखुतु बिजोड़े के देखो होच देखुछु ना पागले ओडे होच कोन कोजी को कोची के पूछी तू तक ओडे भलो डाक्टर कहबो एबो ओके मु तुमन हाथ जोड़ी अनुरोध करूछी आम भाई भौणी पवित्र संपर्क को अपवित्र कर कहीं एमती कथा कहू लाज शुणिले पाप सुनी